पुदीना पुदीना। और हमारे भाई आप लोग उसको इस गाने को बहुत ही पसंद कर रहे हैं, तो आप सबके दिल से धन्यवाद। हम जितना भी प्रशंसा करब वो कमे बा। जब से प्रियांशु सिंह अपने इंस्टाग्राम वाले अकाउंट पे ई वाला पोस्ट करके क्या लगता है ई लिखने हवा, तब से सोशल मीडिया पे पूरा अफवाह फैल गईल बा। केहू कहा था पुदीना ए हसीना 2 आवे वाला बा, तो केहू कहा था लॉलीपॉप 2 आवे वाला बा। तो का हाल बा रउआ लोगन के? ठीक बानी नु? एकदम मस्त। अगर आप लोगन चैनल के सब्सक्राइब ना कैले होखी तो चैनल के सब्सक्राइब कर लें अपना पावर स्टार पवन सिंह के बारे में न्यूज फावे खातिर। प्रियांशु सिंह के साथ पोस्ट में रवि पंडित दिखाई देत बाने, जवन पुदीना में काम कैले रहे। तबे सभी लोग के ई अंदाजा लगावत हमें कि पुदीना ए हसीना 2 आवे वाला बा। ये हो भी सकता है, क्योंकि यार पवन सिंह का कौन सा गाना कब आ जाए केहू के पता ना होला। अगर पुदीना ए हसीना को लेकर कोई भी अपडेट आई तो हम आप लोगन के बता दे। अगर आप लोगन चैनल का सब्सक्राइब ना कैले हुई तो चैनल का सब्सक्राइब करके जाएं। मिलते हैं दूसरे वीडियो में।